छत्तीसगढ़ के जम्मो खबर, किसिम किसिम के मनोरंजक कार्यक्रम अउ लाइव टीवी देखे बर हमर वेबसाइट news36live.com म आवा अउ नोटिफिकेशन ला अलाउ करव। जय जोहार। कुरूद विधायक अउ पूर्व मंत्री अजय चंद्राकर ला दुर्ग क्षेत्र के रेत कारोबारी द्वारा जान ले मारे के धमकी दे जाए के बाद विधानसभा म उठे ले कुरूद क्षेत्र के जनता अउ व्यापारी सहित भाजपा के कार्यकर्ता मन म भारी आक्रोश देखे गइस। कुरूद बंद के आह्वान करे गए रहिस। कुरूद मेघा भखारा क्षेत्र म माहौल बहुत ही आक्रोशित लगत रहिस। भाजपा के वरिष्ठ कार्यकर्ता अउ समाज सेवक भानु चंद्रकार ह बताइस के विधायक अजय चंद्राकर ह पूरा प्रदेश अउ क्षेत्र के समस्या ल सदन म प्रमुखता ले रखथे अउ सबके विकास करथे। कांग्रेस के राज म आज असामाजिक तत्व मन हावी होवत हवय। विधानसभा अउ प्रदेश बर ये निंदनीय अउ विचारणीय विषय हे। सरकार ला ध्यान देना चाही। हमन आचार संहिता के पालन करत कुरूद बंद सब कार्यकर्ता, क्षेत्रवासी अउ व्यापारी मन के सहयोग ले ये आंदोलन करे हवन अउ आगे उग्र आंदोलन भी कर सकत हन। तो एकर लिए हमन जनता अउ यहाँ के कार्यकर्ता, कुरूद विधानसभा के कार्यकर्ता बिल्कुल बर्दाश्त नहीं करे। जे चीज के लिए आज विपक्ष में बैठे हन, विपक्ष के भूमिका निभाते हुए हमर नेताजी बात रखत हे, अपन बात रखना ओकर अधिकार है, ओकर दायित्व है। तो प्रदेश में जो भी होही ओकर लिए वो बात रखबे करही। लेकिन ऐसे विपक्ष ला दबाए के जो अभी कांग्रेस राज में षड्यंत्र चलत है, गृह मंत्री जी ला ध्यान देना चाहिए, मुख्यमंत्री जी ला ध्यान देना चाहिए कि चुने हुए जनप्रतिनिधि के साथ, वो भी ओकर सम्मानित सदस्य है, ओकर लिए ओला कार्रवाई करना चाहिए। और ऐसा कोई भी प्रकार के घटना न हो, एकर लिए वो मन ला ध्यान देना चाहिए। यहाँ अराजकता के माहौल बनत है, दिखत है हमन ला। ये एहसास करथन, जब जब कांग्रेस के सरकार आथे, तब तब यहाँ अराजक तत्व या गुंडा तत्व के आदमी मन ला संरक्षण मिलथे। एमन आरोप लगाए कि भाजपा के सरकार में इसे संरक्षण मिलत है, इसे मिलथे। कभी आप मन देखे हो, ये संरक्षण ऐसा टाइप का नहीं मिलत।